ಮುಂದಿನ ನೃತ್ಯ ವಿನಾಯಕ ಕೌತುಕಂ. ಇದರಲ್ಲಿ ನರ್ತಿಸುವರು ನೃತ್ಯಂ ಬೀರಿ ಶಾಖೆಯ ವಿದ್ಯಾರ್ಥಿನಿಯರಾದ ಕವಿತಾ, ಅನುಶ್ರೀ, ಅವೀಕ್ಷಾ, ದಿಶಾ, ಪ್ರೇರಣಾ ಮತ್ತು ಸರಿ ಬರ್ಪುಜ ಅಂದದೆ ಸರಿ
तत्ते झम तज्झम तद्धे ताम आम ताम ताम दे करी तत्ता झम तत्ते झम तज्झम तद्धे ताम आम ताम ताम करी तत्ता झम तत्ते तज्झम तद्धे ताम आम ताम ताम दे करी तत्ता झम तत्ते झम तद्धे ताम आम ताम ताम दे झम तत्ते झम तज्झम तद्धे ताम आम ताम ताम दे करी तत्ता